तरू से पहले हमार रहलू लेकिन एक जानी के बारात आ गई बा बजरंगी भैया बारात आ गई बा आ लइका बा लइकिया में बात होता तरी से ध्यान देवे के बात और की सुनतानी की हरतिया कुचा गइल बा दिन रुकना साड़ू भाई और की दिन ससुर जाए के इधर आ गइल बा सुनतानी की हरतिया कुचा गइल बा अगोरी करबू तू शादी हमर को के बर्बादी अचिता सोजे बोला तोर प्यार के बा प्यार के बा प्यार के बा तब छिनरी कह दिया मैं तोहरा ना उ लइकिया कह दिया अरे कि भले का दे प्रणाम भाता के बा अरे कि बाकी हाथ प्रणाम यार के बा एक बेर इनका राजा जी को हदा अपने कुर्ता फाड़ लिया पूरी बाबा अच्छा है ना तो लाल की अरे की सुनतानी की हरदिया कुचा गइल बा ससुर जाए के इधर आ गइल बा सुनतानी की हरदिया कुचा गइल बा ससुर जाए के इधर आ गइल बा गोरी करब तू साथी हमर के बराबादी गोरी करब तू साथी हमर के बराबादी किता सजे बोला तोर प्यार के बा प्यार के बा प्यार के बा मार है तीनों हिल कोरले बड़ी सा लग भैया रितेश भैया अच्छा इन्हें सुनो तनी है नहीं है का तू को रहा सा इन लोग लागत तक मरते इन लोग बाढ़ हो गइल बड़े वैसे बसाई खड़ा रहवन के श्वास लेके अच्छा तब लइकिया कह दिया भैया कि भोले काट प्रणाम भक्तार के बा बाकी हाथ प्रणाम यार के बा भैया अरे कि भोले काट प्रणाम भक्तार के बा बाकी हाथ प्रणाम यार के बा भोले काट प्रणाम भक्तार के बा बाकी हाथ प्रणाम यार के बा कोई बोलना कोई बोलना लौटा दिया है कि भेद खींची कोई बोलना लौटा दिया है कि भेद खींची कोई बोलना कोई भले का देखना गिर गई रहे दो काची हो झलिया अच्छा झोली हम कहीं मलिया गिरल बका काची नहीं दे मुंह में ना ले बताऊं ले ले तारा देख के हमारा एगो बात देखो याद पड़ता कहती भोजपुरी बुझा लो एक जानो बुझल जरूरी हो काहे कि ये भाषा भोजपुरी हो का जी भात खइबू अरे कि कुछ ऐसा कर कमा कि तेरा हो जाऊं तन से माइक में बोलता दादा बोल छो बोला इस तरह 4 कट्ठा लिख देनी रुको मरते फिर से लगात का है बाबू अच्छा एक बार मुंह से बोला तारी कि पीछे से कुछ बुझाता नहीं अरे कस के ऐसा मूड बना के चढ़ चढ़ ऐसे चिल्ला दिया जाता अरे कि कुछ ऐसा कर कमाल कि तेरा हो जाऊं
किसी और का हूँ फिलहाल, मैं किसी और का हूँ फिलहाल। मना ऐसे हाथ कर तोड़ी है जब लड़का नहीं खेलो ए ब्यास उबिना गुना के बुझाता देखियो लो गुना होला ही नहीं के लेकिन कहे के भाई भैया औरत या को जादव जी के खटाल में कोई बिया ये हम जतियाता वाला बात नहीं कर रहे हैं, ये सब काल्पनिक बात हो, एंजॉय करो तने है ना बहना हाँ तेल तेरा भी कोई अच्छा मान ले तनी से ध्यान देवे के बाद मान ली कि सावे जी किया लड़की गइल बिया हां और साहु जी सब कुछ से 2-4 रुपया ज्यादा लेता ने हां और छौड़ी से 2-4 रुपया कम लेकर काम चलाते आए के साहु जी के दिल हां हां माने दिलो कई प्रकार के होला बिल को तारा लोग के बिल पसंद आइल बा एकर हमर डील पसंद आइल बा आ तोरा का जी पसंद हवा काका का तोरा का पसंद हवा अरे हमरा पसंद तू मत कहां रहलो इतना देरी से बना रहा